डॉक्टर पूछेला दर्द कहाँ बा? हम कहली दिल में बा। लइका परिवार के साथ से ही भराला। बुढ़ापा में दवाई तो रोज मिले। हाँ, बाकी लइका बच्चा आ परिवार के साथ तबे मिलेला जब वो लोगन के छुट्टी मिले। दिन में एक फोन अगर परिवार से आ जाओ, हाँ, लइका बच्चा के आवाज सुन के सुकून मिल जाला। हाँ। आज लइका कहेला समय ना बा, सब बिजी बा। काल यही बात ओहू के समझ में आ जाई। आज अगर लइका बच्चा आ परिवार थोड़े सा समय दे दे, उन्हें सबसे बड़ा मरहम बा। सब भूल जाला जब लोगन छोट रहला, बचपन में कैसन सेवा मिलल रहे। एक दिन सबके बुढ़ापा आई। आज माई बाबू के समय दा आ सेवा करा, तबे काल तोहार लइका बच्चा तोहके करी हन।